श्रीं ह्रीं क्लीं वाराहिदेव्यै नमः। क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहिदेव्यै नमः। क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहिदेव्यै नमः। क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहिदेव्यै नमः। क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहिदेव्यै नमः। क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहिदेव्यै नमः। क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहिदेव्यै नमः। क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहिदेव्यै नमः। क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहिदेव्यै नमः। क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहिदेव्यै नमः। क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहिदेव्यै नमः। क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणी श्रीं धनवशङ्करीं
धनं वर्षय वर्षय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहि देव्यै नमः क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणीं श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहि देव्यै नमः क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणीं श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहि देव्यै नमः क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणीं श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहि देव्यै नमः क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणीं श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहि देव्यै नमः क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणीं श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहि देव्यै नमः क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणीं श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहि देव्यै नमः क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणीं श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहि देव्यै नमः क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणीं श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहि देव्यै नमः क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणीं श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं वाराहि देव्यै नमः क्लीं वाराहिमुखी ह्रीं सिद्धिस्वरूपिणीं श्रीं धनवशङ्करीं धनं वर्षय वर्षय स्वाहा